रहिथे रे बाबू। मोरो ये साल बिहाव हो जातिस त मैं भी 1000 महीना झोंकतेंव रे साय साय। तिही हा बड़ा किस्मत वाले अस रे कड़ही, फारम भरे के दिन में बिहाव कर डारेस। त रे भोभला, मैं तो जानत रहेंव तेकरे सेती बिहाव करे हंव। चल तो ठीक हे रे भाई, मैं जावत हंव, फारम भर के आवत हंव, तब तक ले तुमन ह खा पी के कोठा म सोए रहू। मैं ह तो खैर गांव भर के जवान मनखे, न तो मोर बर होहे न बिहाव। त तैं ह तो डौकी लइका वाला हरस रे पकलू, जा ना बे फारम ला भर दे रे। मैं ह वइसन फारम उरम वाले लफड़ा नइ करंव रे भाई, भले टेंगना पकड़ के मैं ह महीना के 500 रुपया कमा लुहूं, लेकिन फारम नइ भरंव मैं। अच्छा बेटा पकलू, उहां भौजी ह कब कब फारम ला भर के आ गे हे, अउ हमर जगह तैं ह होशियारी मारत हस रे। अरे महतारी वंदना योजना के तुमन फारम भरा लव गा, अरे महतारी वंदना योजना के तुमन फारम भरा लव गा। अरे एक महीना के पैसा म तुमन कांदा ला खा लव गा। अरे एक महीना